स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे के ओर से। रितेश पांडे के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त नया ऑडियो गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा कारोबार। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप लोग खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो गइल बा। ई गाना के गौले बाड़े रॉक स्टार सिंगर रितेश पांडे जी और ई गाना के लिखले बाड़े कुंदन प्रीत जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े आर्या शर्मा जी। आप लोग के बता दी कि ई गाना के काल यानी 7 अक्टूबर सुबह 6:15 पर स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई, जौना के आप लोग जाके सुन सकें। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग के रितेश पांडे के आवे वाला गाना के नाम और फर्स्ट लुक पोस्टर कैसन लागल और कितना लोग ई गाना के इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी। और चैनल पर नया बानी तब भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी वीडियो के लेटेस्ट नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।